आजकल के लड़के लोग 200 का टी शर्ट पहन के 1000 का बताते हैं। आजकल के लड़के लोग 200 का टी शर्ट पहन के 1000 का बताते हैं। ऐसे कैसे चलेगा मेरा भाई? हाँ। वाह नोनी मुनगा काड़ी, मतलब डायलॉग तो एकदम लेड़ा सटकउल मारे हच। मतलब तोर डायलॉग ला सुन के तइसे मन लगत हे 1 किलो हगे ल तोर मुंह म छाप दंव। नहीं त ये वीडियो म मतलब ये परेतिन माता के कहना हे कि हम टुराएच मन वइसना करथन, 200 के पहिन के 1000 के बताथन। अच्छा। ले ना रे भइया, सब करम कांड ला हम टुराए मन करथन, तुमन तो कुछ नहीं करा, मतलब एकदम सीधवा हो, है ना, तुमन ह एकदम साव सुधरा कुला उघरा। हव ना गा, अरे मोर दाई जेन टुरा ह वइसना कहिथे तेन ला कहिन महतारी, त सब ला कार लपेटत हस। हव ना गा, अभी मैं बताहूं त टूरी मन के करम कांड ला। भाई रे, मैं सातवीं आठवीं क्लास म पढ़त रहेंव ना, त खाना छुट्टी म हमन घूमे ल गे रहन साइकिल म। त एक झन माई लोगिन ह अपन कुला ल खोधर के सूंघय। ले ना, तब वो माई लोग ह कुला खजवा के सूंघत रहे, एखर मतलब सब लड़की ल बोल दंव का कि कुला खजवा के सूंघथे बोल के? नहीं बोल सकन ना। नहीं। तब इसने तय भी समझ ना मोर दाई, जेन ह तोर में फेंकथे 200 के ल 1000 म, तेखर गाल ल मार थपरा म। लेकिन नहीं, तुमला इंस्टाग्राम म आके 6-7 किलो हगना हे। हव ना गा, टूरा मन ला आके ज्ञान झाड़े। त मैं बताऊं का अभी अउ टूरी मन के बारे म? भाई रे, मोरे क्लास म एक झन टूरी पढ़े ना, ओला जोर से टट्टी लगिस त झिल्ली म हग के भर दिस। का वो मोर बहिनी, तभे मैं कहिथंव वीडियो बनाए बर भात खाओ, बासी खाओ, जेन मन करत तेन खाओ, सबे ल खाओ, लेकिन हगे ल मत खाओ। त लास्ट म कुछ ऐसे टूरी हे जिखर मन बर दू लाइन बोलना चाहत हंव मैं ह, कि जो लड़के 200 का कपड़ा पहन के 1000 का बताते हैं, आप लोग भी जाके उसी का टट्टी खाते हैं।